Assalamualaikum, dear student. Manga the 9th class chemistry chapter number 4 start kare di. Pare ke manga ne lecture di free radical. Nade namak ke manga chemical species, ion, molecular ion and types of ion that discuss kare di. Or pase among topic di free radical. Free radical definition mang singa ko no an atom or group of atom that have a single electron its outer shell. Yo atom ya de atom uno majmua. चेहरा सरा पा आखिरी शेल के पाउटर शेल के मंग सर सिंगल इलेक्ट्रॉनी या आड नंबर ऑफ इलेक्ट्रॉनी नंदा रहता मंग सवायो फ्री रेडिकल वायो सेकंड डिफिनेशन मंग दासे को चे आ हाईली रिएक्टिव स्पीशी विच इज फॉर्म्ड by breaking off stable molecule a highly reactive species which is formed by breaking off stable molecule a highly reactive species چې هغه موږ سره فارمیشن یې څنګه کیږي کله چې موږ یو سټیبل مالیکول راواخلو او د هغه بریکنګ وکړو د هغې بریکنګ نه پس چې موږ سره کوم سپیشي فارمیشن کیږي نو دغې ته موږ څه وایو فری ریډیکل وایو دا بریکنګ به موږ سره څنګه بریکنګ کیږي نو دا به کیږي هومولیټک بریکنګ آر پیژن هومولیټک مینس هومو مین سیم Latic means splitting. Chiyo shanti equally distribution of electron ushiyo equally yo molecule formation shivili aga equally chikam the electron share kiri di aga wapas breaking uki o har yo atom full electron wapas wakhli. Kalam chiyo stable molecule ho dasi yo molecule chiyo aga khpal mans ke electron share kiri vi ya gain loss kiri vi ho khpal shilu ne barabar kiri vi octet ya duplet role ho kiri vi او ما سټیبل مالیکول موږ راواخلو د سه هیټ په ذریعه یا د سن لایټ په ذریعه باندې د هغې د کومو الکترانس چې دي د هغې هغه بانډ فارمیشن موږ بریک کړو او چې څنګه دي هغه کوم الکترون مخکې نه ډسټریبیوشن کړی دی هغه الکترون هر یو ایټم خپل واپس واخلي نو دغه ټیم کې چې ایکولی بریکنګ وشي ایکولی ډسټریبیوشن آف الکترون وشي ایکولی هغه الکترون هغه به خپله واپس واخلي هر یو ایټم خپل دغې بریکنګ ته موږ وایو هومولیټک بریکنګ هغه ټیم کې چې موږ سره کوم سپیشي فارمیشن وشي نو هغې ته موږ وایو فری ریډیکل फ्रीडिकल मंग सरा बा हाईली रिएक्टिव स्पीशी वी मीन्स रदवा मंग सरा रिएक्शन मेकैनिज्म डेर ज्या स्पीडी वी देवा दगा टाइम के मंग सरा सिवी दे हाईली रिएक्टिव स्पीशी मीन्स देवा मंग सरा अनस्टेबली द स्टेबिलिटी द फारा बा दे क्विक हा महा बे ओबल एटम या यो मॉलिक्यूल सरा जान अटैच के खपल जान बा स्टेबलाइज के नदी द वजे न मंग द तवोय चे दा बा हाईली रिएक्टिव स्पीशी फॉर एग्जांपल या मंगू वाले चिदा दे रिएक्टिविटी चिदा रिएक्टिविटी मैकेनिज्म चिदे नो पनेस्बत दा एनादर एटम दा वा मंग सरा फास्ट वी वाले बा फास्ट वी जग चिदा बा अनस्टेबली द स्टेबिलिटी दा पारा बदे हाँ महा चरता यो एटम या यो मॉलिक्यूल सरा फलजान स्टेबलाइज स्कूल दा पारा बा बांध जोड़े या फलजान बा स्टेबल कई फॉर एग्जाम्पल मंग वाई मंग सरा पे एटमोसफेयर के डिफरेंट गैसेज दी फ्लोरिन्स दी क्लोरीन दी ब्रोमीन दी हाइड्रोजन दी कंसिडर जाइम चमंग सारा क्लोरीन गैस दे या यो क्लोरीन मॉलिक्यूल ले दे टाइम के द्वा क्लोरीन एटम पल मंस के कंबाइन शिवि दी पल इलेक्ट्रॉन या शेयर करे दी क्लोरीन मॉलिक्यूल आकर दी पर एटमॉस्फेयर के मंग सारा सनलाइट था इन द प्रेजेंस ऑफ सनलाइट द क्लोरीन मॉलिक्यूल श्री ददी मंग सरा ब्रेकिंग उशी क्लोरीन मॉलिक्यूल फॉर्मेशन सिंगल शेयर देने यो क्लोरीन एटम दे बल क्लोरीन एटम दे फलमंस के इलेक्ट्रॉन शेयर कर दी दे दे के मंग वाय छ द होमोलेटिक ब्रेकिंग द वजह न छ मंग सरा कम स्पीशीज जुड़ी के नागे त मंग सवायु फ्री रेडिकल वायु कंसीडर जाय मदी दे के द सरा फल इलेक्ट्रॉन दे सरा फल इलेक्ट्रॉन दे दुई दे द वजह न बॉन्ड फॉर्मेशन करे दे शेयरिंग ऑफ इलेक्ट्रॉन है करे दे कल जिदे तस हीट सप्लाई शे नदी दा खपल बांड ब्रिक किए दा क्लोरीन खपल इलेक्ट्रॉन वाखली दा क्लोरीन खपल इलेक्ट्रॉन वाखली न इक्वली खपल खपल इलेक्ट्रॉन वरता मेलोशी नदी मंगल सरा की दो क्लोरीन फ्री रेडिकल वाकी यो क्लोरीन डॉट ओबल क्लोरीन डॉट
द डॉट मंग सर उसे रिप्रेजेंट कई दिस डॉट शो फ्री रेडिकल या मंग वो विच द मंग सर अनफेयर इलेक्ट्रॉन शो कई अनफेयर इलेक्ट्रॉन्स द दी नमक की दी अखपल मंस के फेयर कोले दी जोड़े जोड़ा कोले दा कलंच द दी ब्रेकिंग उसी न हर अखपल खोल इलेक्ट्रॉन वाह ले दी कि मंग वो विच विच इज फॉर्म बाय ब्रेकिंग अ स्टेबल मॉलिक्यूल हैविंग अनफेयर इलेक्ट्रॉन मींस द सरवा कलम प्री रेडिकल फॉर्मेशन उसी न दा द सरवा अनफेयर इलेक्ट्रॉन है और जनरली रिप्रेजेंटेशन मंग वो विच जनरली रिप्रेजेंटेड बाय ए डॉट द एम अंसर उस शू कोई ने दाम अंसर या एटम शू कोई शिकल दे ब्रेकिंग उसी ना हर सकी दी शी मींस हाइड्रोजन क्लोरीन ब्रोमीन व्हाट एवर हर सकी दी शी द डॉट मंसर उस शू कोई दिस शो अनफेयर इलेक्ट्रॉन और अनफेयर इलेक्ट्रॉन बम अंसर अब कमी हो एटम माने राजी कलम छ दाग अंसर ब्रेकिंग उसी नो दाग अनफेयर इलेक्ट्रॉन बम अंसर शू कोई छ दाम अंसर फ्री रेडिकल फॉर्मेशन शो दीदा के मुंगे खबर कड़े रहे दा हाईली रिएक्टिव स्पीशी दी क्लू कंसिडर जाए मशी क्लोरीन फ्री रेडिकल फॉर्मेशन शो दी टीम के मंग तस वायु क्लोरीन फ्री रेडिकल उस मंगवाए चे दा क्लोरीन फ्री रेडिकल फॉर्मेशन शो ना दा हाईली रिएक्टिव स्पीशी दी हम हा बदे पे ओबल एटम या पे मॉलिक्यूल अटैक कई दा खपल जान स्टेबल हाई स्कूल दा पारो बॉन्ड फॉर्मेशन कई नमंग सारा एटमॉस्फेयर के कंसिडर जाए मीथेन गैस थे नेचुरल गैस थे कमंगो गुरु ने देख पल वंश के स्टेबलाइज दी और कार्बन दे सलो हाइड्रोजन वो सरा टच हुई दी और पदवान में ओमदा क्लोरीन प्री रेडिकल फॉर्मेशन ची शुदा पेटे कुकी देव सर पल जान एडजस्ट कई कुछ उनके मंगो गुरु नो दसरा चिकम कार्बन दे नो कार्बन सलोर बांडो ने जो कुड़ी दी पल जान स्टेबलाइज कर दे यो स्टेबलाइज मॉलिक्यूल दे خود دیکھ پل زان و سر ایڈجسٹ کئی ہائیلی ریکٹیو سپیشی دی نو دا دیکھ کچ دا کم کاربن تو ہائیڈروجن باند دے نو دا منگ سر ویک تے دے وانے دے اٹیکو کی دا کلورین پا یو ہائیڈروجن باندے اٹیکو کی ندے تے دان سر یو ہائیڈروجن رو باسی سی ایچ تری ڈاٹ پاتی شی و سر ایچ سی ایل مینس دا دے سی ایچ پور نا یو ہائیڈروجن دان سر رو باسی اگر دی کلورین سر اٹیچ شی میکینزم دا سیو سی چی دا منگ سر CH4 दे और सारा क्लोरीन फ्री रेडिकल अटैच की दा क्लोरीन फ्री रेडिकल पदे हाइड्रोजन माने अटैक की दा खपल मंस के रायोजेशन मंगलरा की HCl प्लस कत्ता सु को रे नो कार्बन दे द्री हाइड्रोजन और सारा पाती शु यो दा कम दी दे के चे बांड ओन दख दिख पल मंस के ब्रेकिंग ओ शु दख पल इलेक्ट्रॉन वाश तो दख पल इलेक्ट्रॉन वाश तो न पास पद बाने डाट राशि दा डाट दा शो कुछ द न दा हाइड्रोजन ओ तो द दी रकम फेयर शु ना अनफेयर शु दी टीम के चे मंग सारा कम कंपाउंड्स या कम स्पीशी जो शु न मंग गए तस वायु मीथेन प्री रेडिकल मीथेन फ्री रेडिकल दीदे के पद बाने डाट रहा रहे उस हाईली रिएक्टिव स्पीशी का मंगूर उन दे टेम के मंग सारा सी एच थ्री दे मीथाइल प्री रेडिकल वर्त मंग वायु मीथेन इन केस ऑफ सी एच फोर वायु शिकल है यो हाइड्रोजन रिमूशन वे वर्त मंग मीथाइल प्री रेडिकल वायु उस मंग सारा हाईली रिएक्टिव स्पीशी चेर न दा मीथाइल ने हम हा दे बम फुल जान स्टेबलाइज कई नो द स्टेबिलिटी द फारबा दे चे दे नो पय बुलेट अम्बा ने अटैक कई कंसीडर जाय मची दा मीथाइल फ्री रेडिकल ले एटमॉस्फेयर के मंग सारा क्लोरीन दे क्लोरीन मॉलिक्यूल ले दे द फुल जान स्टेबलाइज कुल द पारा दद न यो क्लोरीन जान सारा अटैच की फॉर्मेशन उशी मीथाइल क्लोराइड या क्लोरो मीथेन वो तमंग वायु प्लस क्लोरीन फ्री रेडिकल मैकेनिज्म सिंग वशु नो द्रे हाइड्रोजन दी ये वो चीज़ें नो अनफेयर इलेक्ट्रॉन दे और सरा प्लस क्लोरीन मॉलिक्यूल ले दा मीथाइल फ्री रेडिकल हाईली रिएक्टिव स्पीशी रिएक्शन मैकेनिज्म या सेवा दे दे पदी बा नेटेक कि दा बान वाला ब्रिक की दा दना यो क्लोरीन जान सरा अटैच की नमंगलरा की मीथाइल क्लोराइड राखी व सारा दख पल इलेक्ट्रॉन वापस वाश न दे टेम की ब्या क्लोरीन फ्री रेडिकल फॉर्मेशन उशी सिमिलरली दख शांति यो चैन रवानी अंटेल मंग सरा यो प्रोडक्ट जूठी चे मंग वत वायु
كاربون تتراكلورايد CCl4 means the سرمخ كنا سلور هيدروجن يو هيدروجن تي يو دلو ويستو يو تي بيا بابل ستيب كي بيا بابل ستيب كي بيا بابل ستيب كي اخيرا كي من سر CCl4 فارميشن وشي زمان فرادك سر سكار ندي زمان كار صرف دا دي شي دا كلورين دا كم فري راديكال شي دي نو دا هايلي رياكتيف سبيشي دي دا رياكتيفيتي ميكانيزم من سر دا دينا پتو لگي دا شي كلم دا فارميشن وشو نو كاستيبل يو كونستيبل ماليكيولي اوي سر خپل ځان ایڈجسٹ کوي اٹیک پہ کوي خپل ځان سٹیبلائز کوي ولې ځان سٹیبلائز کوي نو ځکه چې د سران پر الکترون دی او د الکترون د جوړې کولو لپاره د سره د بل الکترون یا یو بل ایټم ضرورت دی د لپاره د خپل منس کې ریئکشن کوي نو فری ریډیکل موږ سره هغه یو ایټم یا هغه یو سپیشی دا چې هغه جوړ شي د بریکنګ آف سٹیبل مالیکول سٹیبل مالیکول بریکنګ وشي هومولیټک بریکنګ وشي سیم بریکنگ وشي او مکا کم الیکٹران چې دوی شیر کړي وي نو هغه واپس واخلي نو دغه ټیم کې چې دا کوم فری ریډیکل فارمیشن وشو دا موږ سره انسټیبلی د سټیبلیټي لپاره دي خامخا یو بل ایټم باندې اټیک کوي او خپل ځان سټیبلایز کوي انشاءالله دې سره ستاسو دا ټاپک کمپلیټ شو او بل ټاپک په موږ کوو مالیکول مولیانه وګاړو نمبر به انشاءالله نیکسټ ټاپک کې وای والسلام.